नमस्कार भाई लोगिन, कैसन बानी रउआ सब देखा तानी अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल में। तो हाँ भाई लोग, ई वीडियो में हम बात करे जा रहा बानी भोजपुरी के सुपरस्टार गायक यानी गोलू गोल्ड जी के बारे में। तो हाँ भाई लोग, हम बताएब कि गोलू गोल्ड के एगो बहुत ही बढ़िया गाना आ रहा बा, जौना गाना के नाम बा भाई लोग कमरिया पिराता है राजा जी। इस गाना के गैले बानी गोलू गोल्ड जी और उनका साथ देले बानी फीमेल सिंगर अनुपमा यादव जी भाई लोग। और ई गाना के लिखले बानी भाई लोग सोनू सरगम जी जे आरा से बा। और ई गाना के म्यूजिक बनेले बानी भाई लोग शंकर सिंह, बहुत ही बढ़िया म्यूजिक डायरेक्टर शंकर सिंह जी। और हम बताए भाई लोग कि गाना कल सुबह यानी 5 सितंबर के 6:15 AM में वेब म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिहल जाई। तो रउआ सब भी अगर गोलू गोल्ड जी के गाना सुनल चाहतनी भाई लोग, वीडियो देखल चाहतनी, तो कल सुबह मॉर्निंग में वीडियो सॉन्ग जरूर देखी। वो भी भोजपुरी के बहुत बड़ा चैनल यानी वेब म्यूजिक कंपनी से। तो रउआ सब थोड़ा सा भी देर मत करी भाई लोग, ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी, लाइक कर दी, कमेंट कर दी। और साथ में अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल के भी लाल बटन दबाकर चैनल के सब्सक्राइब करी भाई लोग। अब वीडियो के ज़्यादा से ज़्यादा